सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। World book of records London दर्ज कैलक नीतीश कुमार के 10वां बेर मुख्यमंत्री पद के शपथ लेवे के बाद। देश में 1947 से 2025 के बीच नीतीश कुमार पहला मुख्यमंत्री हथ जे 10 बेर लेलन शपथ। युवा सभे के नौकरी और रोजगार देवे लेल बिहार सरकार बनौलक 3 गो विभाग, युवा रोजगार और कौशल विभाग, उच्च शिक्षा विभाग आउ नगर विमानन विभाग। रूस के साथे होइल अहम समझौता, भारत दे तक फ्री ई वीजा त रूस करा तेल के आपूर्ति। पटना गांधी मैदान में पुस्तक मेला के 41वां संस्करण के उद्घाटन मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। अब पोस्ट ऑफिस में भेटायत बीएसएनएल के सिम। पुनौरा धाम में जानकी मंदिर निर्माण लेल 50 एकड़ भूखंड का घेराबंदी शुरू। समस्तीपुर में एगो दुल्हिन दुल्हा के घरे बराती लेके पहुंचल, कैल गेल भव्य स्वागत। गुजरात में बनत 16 मंजिला रेलवे स्टेशन। देश भर में इंडिगो के उड़ान के साथे दोसर उड़ान बंद होवे से यात्री सभे हलकान। रिलायंस समूह के 1120 करोड़ के संपत्ति ईडी कैला कुर्क। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, भारत रूस के दोस्ती ध्रुव तारा लेखा अटल है। तो उन्हें पुतिन कहलन, तकनीकी रूप से भारत संप्रभु बन रहा है। लंदन में लगावल गेल राज सिमरन के अमर प्रेम स्टैचू। ईरान अभ्यास के दरमियान दागल कई कई गो मिसाइल। गया में पितृपक्ष मेला जे मिनी होवे है शुरू हो गए। पहला दिन 2000 से बेसी पिंडदानी कैलन पिंडदान। ई मिनी पितृपक्ष मेला 14 फरवरी के हो जाए खत्म। गया जी में छठा दिन भी चलल अतिक्रमण पर बुलडोजर। न रहलन जगदेव बाबू के करीबी राजेंद्र बाबू, 83 बच्छर के उम्र में इनकर होल निधन। आओ अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथ तीसरका वनडे मैच आज विशाखापट्टनम में। दोनों टीम अभी 1-1 के बराबरी पर है। आज के मैच करो या मरो वाला है। एशेज सीरीज में ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज इंग्लैंड पर बढ़त बनावे में रहलन कामयाब। जूनियर विश्व हॉकी में फ्रांस के हरा के जर्मनी सेमीफाइनल में जगह बना लिया। भारत के महिला खिलाड़ी शेफाली ई महीना के सर्वश्रेष्ठ महिला खिलाड़ी के दौर में हाथ शामिल। दिग्गज फुटबॉलर रोनाल्डो के रिकॉर्ड तोड़े के एकदम से करीब पहुंच गए है एम्बापे। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।